आज़ाद व्यू यूट्यूब चैनल में भलीकार आया मुख्तियार जरवार। साथियों, इन वीडियो में असां तव्हां पुछंदासीं दिलचस्प ऐं मालूमाती सवाल ऐं गुजारतूं। प्यारा साथियों, हर सवाल का जवाब ॾियण जे लाइ तव्हां वटि हूंदो 10 सेकंड जो टाइम। तव्हां पंहिंजो जवाब कमेंट करे सघो था ऐं वधीक वीडियो जे लाइ चैनल के कंदा सब्सक्राइब। ऐं असां तव्हां खां पुछंदासीं सवाल नंबर पहिरियों। प्यारा साथियों, ॿुधायो त उहो कहिड़ो वण आहे जंहिंमें काठी नाहे हूंदी। जवाब केले जो वण। प्यारा साथियों, ॿुधायो त पाकिस्तान में 1990 खां 2022 ताईं केतिरा लीडर पैदा थिया आहिनि। जवाब को बि न, छो त पहिरीं ॿार पैदा थींदा आहिनि जेके अॻिते हली वॾा थी लीडर बणिबा आहिनि। सचो ॿुधायो त उहा छा आहे जेका शादीशुदा औरत जी कंवारी खां वॾी हूंदी आहे। जवाब खट। जी हाँ साथियों, शादीशुदा औरत जी खट कंवारी औरत खां वॾी हूंदी आहे। सचो ॿुधायो त उहा छा आहे जेको सदाईं हलंदो रहे थो पर पंहिंजी जाइ नाहे छॾींदो। जवाब दरिया। प्यारा साथियों, तव्हां केतिरनि सवालनि जा जवाब ॾिना आहिनि कमेंट में पंहिंजी राय जो इज़हार कंदा। वधीक वीडियो जे लाइ चैनल खे कंदा सब्सक्राइब। दुआनि में यादि रखिजो। अल्लाह हाफ़िज़।